चरणी नतमस्तक वेताणी आपणे छोटेसे कार्य सुरुवात करा। ओन केमेलेच, मी नाही बोलत माझिया बळे, सखा भगवंत वाचा तयाची। ओन केमेलेच संतजन, आपणे जसे प्रकारे ती सेवा भाया बुद्धी देवाळो छ, ओसो एक गायन करा आणि चालू भजनेन सुरुवात करा। बापूर जे साहेब भिया छ आपण गुरुजी, वो केलाग ये कार्यक्रमेन आवर्जून आणू लागच करताणी हा मधुर आदेशेनुसार कार्यक्रमेन सादर वेगे। आणि उंदूर जे कार्य छ ई दरवर्षी प्रमाण चालू छ, भगवानेकन अपेक्षा करा, भगवान जो ई बापू छ येन पुनश्च मानवरूपी देह प्राप्त करन देणू, सेर हरदेम रखाळणू आणि यासच पुण्यतिथी दरवर्षी वेणू, असे एक सेवा भायान मांगा, चालू भजनेन सुरुवात करा। हा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। जयांची केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। सेवालाल भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद की जय। जगदंबे मातोश्वरी की जय। श्री संत शाहूदेव महाराज की जय। गुरु मारो ब्रह्मा न गुरु मारो विष्णु। गुरु मारो ब्रह्मा न गुरु मारो विष्णु। गुरु महादेव स्वामी रे करू दोना। गुरु मारो ब्रह्मा ना गुरु मारो विष्णु। गुरु रामराव स्वामी रे करू दोना। बहुत बढ़िया। अरे नामे दिवा जाऊराम चाळी। वा वा। प्रभु नामे दिवा जाऊराम चाळी। भजने माया जो करू हरी रे करू तो। गुरु मारो सेवा ना गुरु मारो देवा। गुरु मारो सेवा ना गुरु मारो देवा। गुरु रामराव स्वामी रे करू दोना। भाई। बापू रे नामे दिवा जाऊ तुमा करिया। प्रभु रे नामे दिवा जाऊ राम करिया। प्रभु या जो तुई हरी हरी रे करू दोना। हा भाई। ओहो। आज गुरुर वर्णन काच महाराज केरे ते आबाल। सुंदर प्रकारे ती के उंदूर वाटचाल आज विधी। धन्य छ, खूप सुंदर केच। आणि कोजागिरी पौर्णिमार निमित्तेती आज गुरुर वर्णन वच। कोनी काय? हा, सुरेश भिया राठोड, ई जे बापू छ, बापूर नानक्या बेटा, ये भिया सामुती आपणे मंडळीन 101 रुपया दिने, मंडळीन धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। का कच वन? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। वाह। आपण आगाडी के दिने। रामराव बापू चले गे, लोकून राख पुरी कोनी खायेन। वसोज हमारे माई योगानंद बापू रेगोस। जरूर। देखे आणि गोखेन। जर आपण ओपर भाव रखाडे, ओन कच, तू जे पर हात मेलीस तो धूड बी सोनो वच। कोनी काय? आदर्श साऊंड सिस्टीम देवठाणा, ये भैया सामुती सुद्धा 51 रुपया दिने, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात, कारण की रामराव बापू चले गेच, ओन एक कविजन के मेलोच, कुणसी गलीमा धुंडू तोन बापू, ओ देवी कनेती घर आजो राम। हे जायेवाळो बापू रामराव स्वामी, फेर एक वेळा होटो आजो राम, फेर एक वेळा होटो आजो राम। कोजागिरी निमित्त असोच आज कई जागा देखो तम, हमार खुरामपुर नगरीर माई मन दुःख येतो आज। भजनेन आवळो कोनी रो, हमार जे झिलकरीच, ढोलकरीच, ओ भाऊर जको भाई आज घटना वेगी, ऍक्सिडेंट, ओर जको निधन वेगो, ओ स्वर्गवास वेगो, चलेगो। आणि ओर जागे पर आजी हमार खुरामपुरेर माई शाहुदेव बापूर आज भंडारो जागरण छ। ऊ छोडन सुद्धा मन आणू पडो। का? वन के मेलेच, जेर कन, जेर भागेर माई घडच, वनज मळच महाराज, प्रत्येकेन मळ्याळो छेचा। ओरे करता आपण ई बापू आपणे प्रेमेती बलाया करतानी आणो पडो। एकमेक सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। तम सेवेन आमेन सहाय्य किदे करतानी माते लोक आवो। नाही तर कोई के नी, मल्याळो छेचा, धूड मट्टीरो पुतळा, एक दन जायवाळोच भिया, ई पुन्हा आयवाळो छेचा। फक्त प्रेमेती मिठो बोल लेणो, ईच कामी आवच। फुल जे रच महाराज गुलाबेरो। हाव। फुलेन चारिवडीती जर काटा न रिदे, तो वो फुलेन कोई भी तोड ले जावच। ओर संरक्षण वो काटास। हा। जन गुलाबेरो फुल सुरक्षित रस। कोनी काय? हा। ओरे करता जीवनेर माई जिंदगी तो एक किराए का घर है, छोड़कर एक दिन तुमको जाना पड़ेगा। ओने कच, हा, कबीरा हो कबीरा, कबीरा हो कबीरा। जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो, ऐसी करनी कर चलो, जग हंसे, जग रोए हम हंसे। कोनी काय? आज करणी करो के लागो, जग तमारे सारू रोईन चावच आणि तू हसतो जाईन चावच। ई बापू चले गोच, ओर जको शेवटेर कार्याच। रितेश विष्णू भाऊ राठोड, बापूर पोतो, इंदूर सामती 21 रुपया। ओमकार मदन राठोड, बापूर पोतो, इंदूर सामती 21 रुपया। अभिषेक आत्माराम राठोड, आसाराम राठोड, कोनी काय? अभिषेक आसाराम राठोड, बापूरो पोतो, इंदूर सामती 21 रुपया। प्रणीत सुरेश राठोड, बापूरो पोतो, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया आवच। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। ओन के मेलेच ई जीव कसोच जीव, ओन के मेलेच जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप। सेवा भायान बलावा, चालू भजनेन सुरुवात करा। हा, सेवालाल, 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 भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय, जय वेरो रे, जय वेरो रे। विषय पर हमार तुकाराम, काई केलं? तुकाराम भिया चव्हाण। हा, ये भिया सामुती आपणे मंडळीन 101 रुपया दिने छ। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। जर ये म चुकगो हूँ नी, तो मन परत केदो, कारण की ध्यान रेनी जरा, बोले बोले हे जावच कमी जास्त। भजन कच, सेवालाल, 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 भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो राजा वेरो रे। भीमा नायक पिता धर्मणी माता। वा, वा। तप कीधो भीमा लामो सुरदाता। वा भाई ढोलकिया। ए सारी जगेरो रे, पालनहारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भाई, भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। ए प्रभु। आनंद वेगो याद सारी जगेमा। गोरूरो भूषण बणगो जगेमा। गोरूरो भूषण बणगो जगेमा। गोरूरो भूषण बणगो जगेमा। आनंद वेगो याद सारी जगेमा। गोरूरो भूषण बणायो समाजेमा। गोरूरो भूषण बणायो जगेमा। गोरूरो भूषण बणायो जगेमा। कण कण भरो रे, नाम तारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, दये कष्ट विधी परोपकारे। असो एक रामराव बापू वेन चलेगो, असो सेवा भाया वेन चलेगो। अन वो कार्य किदे करतानी आपणेन नगारा थाळी वजायन मळीच भिया। आपण जे पर भाव रखाड्या, ओन कच विश्वासम फलदायकम, अविश्वासम नासम नुसम। जर आपण घरेमाई जर खरे देव धुंडे, स्वामी तिन्ही जगेरो याडी बापे बिना भिकारी। काई? ओन कच स्वामी तिन्ही जगाचा आई बापा, आई काई कच? हा, आई विना भिकारी। पछू सारी राज्य दरबार वेतो तो फक्त याडी बापेरो वतरा पुरतीच भूकोर। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बाप घरे माई खरे देवा। मने माई पर विश्वास आवाज। ए मने माई पाको विश्वास आवाज। घरे माई खरे देवा। ए विश्वासेम सेती मोठो भिया फळ। विश्वास तेनी होत सारी निसफळ। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बापा घरे माई। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बापा घरे माई खरे देवा। हो, हो। ये विषय पर हमार पारूबाई बापूर भेन रेवाळ मेसखेड तांडा ये बाई सामुती सुद्धा आपणे मंडळीन 101 रुपया, धन्यवाद। हा, संजय चव्हाण। हा, साहेब LIC Indore सामुती। हा, मेसखेडा रेवाळच छे बी। 51 रुपया दिने छ। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। काई भजन कच? मने माई पको विश्वास भाव चावच, घरे माई याडी बाप खरे देव छ। कोनी काई? जर मने माई पको विश्वास भाव रिदो, तो याडी बापच खरे घरे माई देव छ। अभी देव छ करतानी ना अतरा कार्य वेरोच। उ देव काई काई किदो? जन्म दिनो। दिनो। कोनी काई? जन्म देर बादेर माई कोडी कोडी धन कमायो। पेटेन पाटो बांधतानी, रातन मेहनत मजुरी करतानी, शिक्षण शिकातानी, आपणे सारू आवडा भलो बंगला बनान चलेगो। पच ओर उपकार ईच। यासो जर उपकार शेवटी सेनच मळगो, धन्यच। धन्य माता पिता तयांचे करन कच। कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक. शाबास। तयांचे हरी वाटे देवा. वो भगवानेन सुद्धा आनंद वाटच कच। का बालबच्चा जर कुळेर माई, आम्हाला महाराज केरते नी, सारी वात के काई मस्त मन सांभाळणो करा वाटरो तो महाराज। पण कसोच, जसो मने माई तम भाव रखाडियो वसो देव छ। मने माई पको विश्वास आवच, अरे बाबा घरे माई। या मने माई पको विश्वास आवच। विश्वास रे तो मुको बोली बोला। विश्वासेती निरा जीव भीत चाल। ए, मने माई नाव तरवन जावता। मने माई पको विश्वास आवत। हो, हो, हो। देव प विश्वास रे धो, काई कचो ना? देवे प विश्वास रे धो, मुको बोली बोल। वा। कोनी काई? विश्वासेती भिया निर्जीव भीत चाल। ज्ञानेश्वर महाराज बालवयर माई निर्जीव भीतेन चलावस। हाव। कोनी काई? तम जन वात केरे ते नी। कोनी काई? हा। वो हिशोबेती निर्जीव भीतेन चलावस। चलावच। आणि मुक्ताबाई जको, हा, कसे कार्य किदे महाराज? पच विश्वास जर रिदो तो उसो काम होस। हा बनी। कोनी काई? हा। जन मने भावेती नाव तर जावस। हा बरे। मनो जर रिदो, तो तू मने भावेतीच नाव तर, तमेन काई करेर काम छेनी। अतराच कोनी? पको विश्वास भावा कुंडलिकेरो। याडी बापेरी सेवा माईली नावेरो। विधे पर देव उभो वेदावता। या मने माई पको विश्वास आवत। ए, पको विश्वास भाव कुंडलिकेरो। याडी बापेर सेवा माईली नावेरो। पछ विठे पर प्रभु भोवे नावता। मने माई पको विश्वास आवत। पछ विश्वासेती पुंडलिक राया जको हानू वीट फेका दिनो। अन उ जको याडी बापेर सेवा किदो। भगवान कच, ए भगवान, भगवान कोण केरो, ए पुंडलिका, का रे पुंडल्या मातलासी उभा केला विठ्ठलासी। उ भगवान डायरेक्ट बोलच पुंडलिक रायान। आवा। अरे वेंडो छी काई, तोन देव भेटेन आयच नी? आयोच। देव छी के लागो तू, हा। मन मालम छ। छ। पण मार जे सेवा चालू छ। आवा। ओ सेवार माई म बोलो कोनी भगवानेन, हानू ये पर थोडसे उबर के लागो तू, हा। मार सेवा वेद, वेद। ओर बादेम म तोन बोलू छु। बोलू छु। काई कच? हा। वेळ छेनी, सवड छेनी, तोन बोलेन। वा। मन वेळ छे के लागो। छेनी। मारे माता पितारी प्रभु सेवा चालरी, थोडासेको विटे पर उभो वेजोनी, देव उभोनी, आबे लगू देव उभोच। आवा। काई? हा। जनाती युगे 28 विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशे दिव्य शोभा। पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा। हा। चरणी वाहे भीमा उदरी जगा। वा। वा, वा। असो वर्णन के मेले छ। हा। जर विश्वास रीतो तो पक्को पक्को लागच को। हा वा। अतराच कोनी? हा। माने भावेती हाक, माने भावेती हाक मारो भायाना। सारे गावे बेटो लोटो रे नावेना। वा रे वा रे। वचो विश्वास मने माई पको चावत। बाबा घरे माई करे देवता। मने माई पको विश्वास आवत। माई घरे माई करे देवता। ए माने भावेती हाक मारो दुरी भायाना। ए हा। सारे गावे बेटो लोटो नावेना। अरे भाई बोला। वचो विश्वास मने माई चावत। बाबा घरे माई करे देवता। या मने माई पको विश्वास आवत। बाबा घरे माई करे देवता। जुरी राजा 33 कोटी देवेन हाक मारो। भाया केलागो, मारी नाव डगमग कररीच। हावा। 33 कोटीन देवेन हाक मारेर बादेर माई सेवा भायान कच, भगवान, हा, तूच मार वाली छी। छी। काई? घणे भगवानेन हाक मारन कटाळगो केलागो, मुसलमान जातेरो जुरी। हा। ऊ जको सेवा भायान अरदास कीदो, कीदो। सेवा भाया पासार डावे परती निस्ता हात लगायो तो। लगायो। जसे प्रकारे ती कृष्ण भगवान द्रौपदीर हा, साडी पुराय। साडी पुराय, निस्ता हनू कर दिनो। हाव। वसो एक वन कच सेवा भाया कृष्ण भगवानेर अवतार। अवतार। ऊ गोपाला, हा, ऊ बी गावडी चरायवाळो, आणि ई बी सेवा भाया गावडी चरायवाळो। पछे याडी बाप आपणे सारू काई कीदे? काई रे? विश्वास येती। हा। साहेब बणाय वकील तो, वकील कीदे तो ना। न्यायी माय बबेरी रे देस ध्यान। जलमेरो दुःख कस मिट जावत। भाई ढोलक्या। माई पको विश्वास आवत। ए कवि गायो समाधान, माये बापेरी करबा। अरे भाई बोला। महिमान कुठेनी छेनी भी आसोपा। आसो कलियुगे माता माता राजावत। या मने माई पको विश्वास आवत। साहेब बणाए भिया वकील कीदे तो ना। वाह। पुण्याई माय बापेरी दूर देस देना। महाराज, अतरा भलो वकील बणाताणीन जर न ध्यान विये, हा, पछ काई फायदो? ये हमार साहेबेश्री जर साहेब वेगे, हा, अन जर हानु शेवटेर कार्य करते विये तो किंमत छ। किंमत छ। बाकीन किंमत छेई भिया। हा। जलमेरो दुःख मिट जावच बस। हा वनी। कोनी काई? हा। ओन कच जत संत समागमी धरावी आवडी। हा। करावी तातडी परमार्थाची। हा वा। पण संत संगे म जर आवगे तो पण संतेरीच वात वेन चाव। वे चाव। निंदा। हा। ओन काई कच? हा। काहीतरी केमेलेच ओन। कोनी काई? ये माई कसो वे जावच? हा। निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये। निंदा जर करेर छ तो भगवान। भगवान। एकमेके पर ई करन फायदो छेनी। कारण वो आपणो हात तुटो तो।